कुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्वन्तरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्ति अमृतं मध्ये च हिरण्मयं सवितारथेन देवो जाति भुवनानि पश्यन् एकचक्ररथोजस्य दिव्यः कनकभूषणं स मे भवतु सुपितः पद्महस्तो दिवाकरः नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् शङ्कर घरणि माग गिरिराज जेमा बनिके पारिब मुखे तोहर महिमा सृष्टि स्थिति लय हुए तोर इंगितरे तो कृपा होइले नर दुस्तरु निस्तरे देवंको तारिलु नसे महिषा असुर महिषमर्दिनी नमा रहिला तोहर महामारी मारी आदि जेते उपद्रव तो नाम स्मरणे शान्त हुई सरव अग्नि भय शत्रु आदि ग्रह पीड़ा जेते तोर कृपा हेले दूरे रहन्ति समस्ते तो नाम स्मरणे सर्व हृष्ट हुए नाश तो कृपारे जस कीर्ति हुई प्रकाश अणिमादि अष्ट सूर्य कले नर कणिकाए मात्र कृपा लभिले तोहर जेउ मूढ़ नर तोर हुए अपराधी सबु नासी तार अंगे घोषे रोग व्याधि तू ही अटु मागो सबु मुक्तिर घर तोर कृपा हेले मुक्ति नुहे बहु दूर जानिए ज्ञानी जेव सेवे तो चरण समस्त पातक तर हुई दहन न पारन्ति बुझिए जेउ मूढ़ नरे बारंबार भ्रमुथन्ति संसार सागरे तो करुणा कण लाभे ब्रह्मा विष्णु हर आशा करी रहिथन्ति मागो निरन्तर सकति स्वरूप तुहे सर्व विश्वर तेनु समस्ते सेवन्ति तो पद पयर कहिबि सूर्य पुराण भाषा प्रबंध रे ए महत आशा पोषी अछि मो चित्तरे किंतु सेहि परि
पुराण वाणी विवर्धिनी वाणी श्वेत पद्मासन कहिनीय पद मोते होई सुप्रसन्न ए सूर्य पुराण अटे पापतापहर शुणी शुणाई पापरु तरी जंती नर सर्वजन श्रुति सुख कर जेबे हेब मोर एही परिश्रम सफल होइब दुर्गति नाशिनी दुर्गा बिना करुणा रे जाने मुए कथा केबे संभवी न पारे किंचित सुदय कर श्रीहर पार्वती पदबंदी द्विज चंद्र जनाई प्रणति सर्वनगधीश्वर कैलास शिखरे दिने हर बसिथिले गिरिजा संगरे से दिन आनंदे दुहे थिले क्रीड़ारत जानिले भवानी एहा सुजुग महत पासे थिला मणिशिला अत्यंत सुंदर सौंदर्य रे हेब किए तार पटांतर बसिले हर पार्वती जय तथी परे अति मनोरम घंच तरुलता धीरे नाना जाति पशु पक्षी करन्ति विहार सर्वे निश्चल तीरे शंका नाहिंकार पार्वतींक सह विजे जहि जोगपति कि साहसे हंस तहि रहिब बरती सिंह पीठिरे हरिण शिशु निर्भय रे मातृकुल तेजी जाई खेले आनंद रे मयूर पूछरे कही फणी मेली फणा फुफुकार नाद करे होइन फुलणा समस्त पाद फल बंद कुसुमित
ଯେଉଁ ଗିରି ଅଟେ ସଦା ଶିବଙ୍କର ବାସ, କିଏ ବା କରିବ ତାର ମହିମା ପ୍ରକାଶ। ଯେତେ ଛନ୍ତି ତହିଁ ଶିବ ଭକ୍ତି ପରାୟଣ, ଶିବମୟ ଦେଖାଯାନ୍ତି ସର୍ବତରୁ ଗଣ। ହର୍ଷ ଭରେ ମହେଶଙ୍କୁ କହିଲେ ଭବାନୀ, ଧନ୍ୟ ମୁହିଁ ଯେଣୁ ପ୍ରଭୁ ତୁମ୍ଭେ ମୋର ସ୍ୱାମୀ। ଜଣେ ପ୍ରଭୁ ତୁମେ ଅଟ ଜଗତ କାରଣ, ତୁମେ ସର୍ବପିତା ତୁମେ ଅଟ ସନାତନ। ଭଲ ମନ୍ଦ ଆଦି ବିଶ୍ୱ ଶୁଭାଶୁଭ ଯେତେ, ସାଧିଥାଅ ସବୁ ପ୍ରଭୁ ତୁମେ ପ୍ରାଣୀ ହିତେ। ଶୁଣିଛି ପୁରାଣ କେତେ ତବ ଶ୍ରୀମୁଖରୁ, ଜାଣିଛି ବହୁତ ପ୍ରଭୁ ତୁମ ପ୍ରସାଦରୁ। ବିଶ୍ୱହିତେ ଆଜି ପୁଣି ପଚାରିବି ଯାହା, ସଦୟ ହୋଇ ମୋଠାରେ କହିଦେବ ତାହା। କହିଛ ଆପଣ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବଙ୍କେ ପ୍ରଧାନ, ସବିସ୍ତାରେ ତାଙ୍କ କଥା ଶ୍ରବଣେ ମୋ ମନ। ସୂର୍ଯ୍ୟ ପୁରାଣ ଚରିତ ତେଣୁ ମୋ ଆଗରେ, କହିବ ଏତିକି ମାତ୍ର ଅଳି ଶ୍ରୀପୟରେ। ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଜନମ ବିଭା ଆଦି ଯେତେ କଥା, ବିସ୍ତାରି କହିବ ମୋତେ ପ୍ରଭୁ ପଞ୍ଚମଥା। ଯମ ସୁନିଶ୍ଚର କେନେ ହେଲେ ତାଙ୍କ ସୁତ, ସୂର୍ଯ୍ୟ କନ୍ୟା କେଉଁ ପରି ଯମୁନା ସରିତ। କାହିଁକି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ରାହୁ କରଇ ଆହାର, କିପରି ରବି ତା ମୁଖ ଲଭନ୍ତି ବିନିସ୍ତାର। ଏ ସର୍ବସଂକ୍ଷେପୀ ମୋତେ କହ ପ୍ରାଣନାଥ, ତୁମ ଶ୍ରୀମୁଖରୁ ଶୁଣି ହେବି ମୁଁ କୃତାର୍ଥ। ଗୋପ୍ୟ ନ କରିଣ ସବୁ ଫିଟାଇ କହିବ, ପ୍ରିୟାଙ୍କ ଏ ପ୍ରିୟ ପ୍ରଶ୍ନେ ପ୍ରଭୁ ସଦାଶିବ। କହିଲେ ହସି ପାର୍ବତୀ ଅତି ଗୋପନୀୟ, ଏ ସୂର୍ଯ୍ୟ ପୁରାଣ ଶୁଣି ବାରେ ମନ ଦିଅ। ସମସ୍ତ ପୁରାଣ ମଧ୍ୟେ ଏ ସୂର୍ଯ୍ୟ ପୁରାଣ, ସବୁରି ମତରେ ଅତି ଶ୍ରେଷ୍ଠ ବୋଲି ଜାଣ। ଶିବଙ୍କ ଶ୍ରୀମୁଖ ବାଣୀ ଗିରିଜେ ମା ଶୁଣି, ନିଶ୍ଚଳେ ବସିଲେ ଶିବ ନାମ ହୃଦେ ଗୁଣି। ଦେବ ଦେବ ମହାଦେବ ଯୁଗଳ ଚରଣୀ, ଚନ୍ଦ୍ରଶେଖରେ ମନ ରହୁ ଅନୁସରଣୀ। ବସାଇ ନଗଜି ମାଙ୍କୁ ବାମ ପରୁଷରେ, କହିଲେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଜନ୍ମ
शिव हर सरे सुध सम अटे कर्ण प्रीति कर शुणिबा लोकल भई सुकृत अपार शुणिले समस्त पाप होई खंडन श्रीमंत हुई भवे जे करे पठन चौवर्ग दाता अटे एहा प्राणींकर एथिरे भवानी मने संशय न धर महाप्रलय रे सृष्टि भजिल विलय केवल होइला सबु आड़ जलमय देव नर नाग यक्ष चराचर आदि महाप्रलय जल रे लभिले समाधि नथिला सृष्टिर सत्ता सबु अंधकार सबु दिग दिशुथिले अति भयंकर देवता असुर नर यक्ष आदि जेते प्रलय काल रे लीन होइले समस्ते एपरि भावरे बहु काल हेला गत तापरे जाहेला प्रिय शुण देई चित्त आकस्मिके से प्रलय जले भासी भासी काहू एक स्वर्ण डिंब उठिला विकसी से अंड आसिला काहू किए कला जात अद्यावधि समस्तंक रहिछि अज्ञात से प्रलय जले भासु थिला पंडा गोटी एपरि भावरे थके काल गला बीती तापरे निजे से अंडा जे काले फाटिला ओंकार ध्वनि ता मध्यु बाहर होइला चौमुख ब्रह्मा ओंकार रुजत हेले प्रिय जगते स्वयंभू नामकु बिहिले केते काल अन्ते सृष्टि सरजिले जेणु परमेष्टि नाम तांक ख्यात हेला तेणु प्रथमे ब्रह्मांक मुखु ओंकार जन्मिला सबु शब्द ओंकार मध्यु संभविला ओंकार शब्द रूप रस शब्दरु कोटि कोटि जनमिले शुण रे रंभोरु ताकु निधता कले सृष्टिर भियाण स्वर्ग मंच पातालादि
ପୂର୍ବରୁ ଜନମିଥିଲା ଜୀବନ ଓଙ୍କାର ତପନ ସ୍ୱରୂପ ହେଲା ଅତି ତେଜସ୍କର ଅକାର ଉକାର ମକାର ରୂପରେ ତପନ ରୂପେ ଓଙ୍କାର ବିଜଗର ଭରେ ବିରାଜିତ ହୋଇ ଅଂଶୁ ମାଳି ବୋଲାଇଲା ତେଜରେ ତାହାକୁ କେହି ସମାନ ନହିଲା ଭୁଭୁବସ୍ୟ ଆଦି ସର୍ବଲୋକରେ ସେ ଜ୍ୟୋତି ଆଲୋକ ଦାନ କଲା ନିରନ୍ତରେ ସତୋର ଯତମ ଦିନି ଗୁଣ ଧରି ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ଲୟ ତାଙ୍କ ଭିଆଣ ଗୌରୀ ଓଙ୍କାର ମଧ୍ୟରୁ ହେଲା ଉତ୍ପତ୍ତି ଯାହାର ତାଙ୍କୁ ଜାଣିବାକୁ ଭବେ ଶକ୍ତି କାହାର ସେ ଅଟନ୍ତି ନିତ୍ୟ ନିର୍ବିକାର ନିରଞ୍ଜନ ତାଙ୍କ ଠାରୁ ଏ ସଂସାର ହେଲା ଉତ୍ପନ୍ନ ଚରାଚର ମୂଳ ବୀଜ ଅଟେ ଓଙ୍କାର ତହିଁରୁ ସୃଷ୍ଟି ସର୍ଜନା କଲା ବେଦବର ଶୁଣିଲ ତ ପ୍ରିୟ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ଜନ୍ମ କଥା ନରଙ୍କ ସକଳ ଦୁଃଖ ନାଶେ ସମରଥ ଯେହ ପଢ଼ଇ କିମ୍ବା ଶ୍ରବଣେ ଶୁଣଇ ତା ଭାଗ୍ୟରେ ପ୍ରେତ ପୁର ଦର୍ଶନ ନାହିଁ ତା ଶରୀରେ ପାପ ରାଶି କେବେ ନ ରହିବ ଯଦି ଥିବ ଏହା ଶୁଣି ଭସ୍ମ ହୋଇଯିବ ରୋଗ ଶୋକ ବାଧା ତାର ହୋଇବ ସପନ ଅନ୍ତେ ନିଶ୍ଚୟ ଗମିବ ବୈକୁଣ୍ଠ ଭୁବନ ଦାର ପୁତ୍ର ଧନ ଧନ୍ୟ ବଢ଼ିବ ନିଶ୍ଚୟ ଏଥିରେ ଭବାନୀ କେବେ ନମଣ ସଂଶୟ ସୂର୍ଯ୍ୟ ତେଜ ଧରେ ଏହା ଶୁଣିଲେ କ୍ଷତ୍ରିୟ କଦାପି ତାର ନ ରହେ ଶତ୍ରୁଠାରେ ଭୟ କହି ଏତେ ମୌନରେ ରହିଲେ ଶଙ୍କର ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ସେ ପଦେ କରଇ ଜୁହାର इति श्री सूर्य पुराणे शिव पार्वती संवादे सूर्य जन्म नाम प्रथमोऽध्यायः। ओम सूर्याय नमः।